रंग रंग गोठिया कस मोरो मन मोहा गे गा। अब तो नी बाँचे कोई इहाँ आज। कोन कोन लाइक कमेंट नी करो। तो चलो, आप मन सोचे हो ईंटा ला काबर लाने हे करके, तो मैं लाने रहे हूँ ईंटा ला मोबाइल ला मड़ाए बर। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है लाइव वीडियो में। चलो, कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट करके बताओ। गिरधारी लाल, स्वागत है गिरधारी लाल, लाइव ला लाइक कर दो। गर्मी बहुत ही ज्यादा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइव ला लाइक कर दो गिरधारी लाल। जल्दी जल्दी कमेंट करो, सब्सक्राइब करो चैनल ला अगर नया हो ते। कहाँ झांझ आत हे, एकदम घाम बढ़ गे हे। सारांश देवांगन, कहाँ खाना होगे जी? खाना होगे, हाव, खाना होगे, बासी चटनी खाए हन, मस्त। और बताओ, आप मन के खाना होगे? प्लीज लाइव ला लाइक कर दो, लाइव ला लाइक कर दो। हाय भाभी, हाय गा, स्वागत हे मुकेश पटेल, स्वागत हे मुकेश पटेल, लाइव ला लाइक कर दे मुकेश पटेल। सारंश देवांगन, प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला। कैसे हो? मैं ठीक हूँ मुकेश पटेल, आप मन ह कैसे हो भाई, बताओ। आज तो सुबह 7 बजे चले गे रहेन संगवारी हो काम में, और 10 बजे वापस आ गेन। अच्छा हूँ, अच्छा ठीक हो, अच्छा हो मुकेश पटेल। कान्हा यादव, स्वागत है, बहुत अच्छी लग रही हो। हाँ, लाइव ला लाइक कर दो कान्हा यादव। जय यादव, जय माधव, राधे राधे, राधे कृष्णा। कान्हा यादव, लाइव ला लाइक करो। लाइव ला लाइक करो भाई। मुकेश पटेल, कहाँ से हो भाभी? मैं राजनांदगांव से। कान्हा यादव, हाँ, हो गया। धन्यवाद मुकेश पटेल, प्लीज लाइव ला लाइक करो। अनिल साहू, जय कर्मा माता गा। अनिल साहू, जय राम जी, राम राम भैया, राम राम। अनिल साहू, स्वागत हे, लाइव ला लाइक कर दे अनिल साहू। जय कर्मा माता अनिल साहू। ओमकार साहू, हाय, स्वागत हे। लाइव ला लाइक करो। ओमकार साहू, जय कर्मा माता। आप धन्यवाद मुकेश पटेल। लाइव ला लाइक करो भाई। मुकेश पटेल, अनिल साहू, ओमकार साहू, महू साहू हरों भैया, प्लीज लाइव ला लाइक करो। जय कर्मा माता, जय राजिम। लाइव ला लाइक करो ना, लाइव ला लाइक करो। हेलो मनीष आचला, मनीष आचला, प्लीज लाइव ला लाइक करो आप भी। हाय, स्वागत हे, स्वागत हे। कहाँ से हो दी? मैं राजनांदगांव से। नागेश, प्लीज लाइव ला लाइक करो। मनीष आचला, प्लीज लाइव ला लाइक करो। आप कहाँ से? राजनांदगांव से, राजनांदगांव से। मुकेश, लाइव ला लाइक करो। ओमकार साहू, प्लीज लाइव ला लाइक करो। अनिल साहू, लाइव ला लाइक करो। उर्मिला ठाकुर, उर्मिला ठाकुर, जोहार बहिनी, जय जोहार। लाइव ला लाइक कर दे उर्मिला ठाकुर। नागेश बाबा, स्वागत हे नागेश, स्वागत हे। लाइव ला लाइक करो। ओए, काय बेटा? नहीं उतरो, मैं कर बैठे हूँ ना। हव जी उर्मिला, हाँ, लाइव ला धन्यवाद बहिनी, लाइक करे बर, जेमन भी लाइक करे हो तेला। चढ़ी पंकज वर्मा, स्वागत हे पंकज वर्मा, लाइव ला लाइक करो। हाँ, मैं कांकेर अंतगढ़ से हूँ, अंतगढ़ से हूँ। अच्छा, ठीक ठीक। भूषण ठाकुर, अच्छा, आप भूषण ठाकुर हरो। अंतराम कंवर, स्वागत हे। हाय, स्वागत हे। लाइव ला लाइक करो, कमेंट करे के पहली प्लीज लाइव ला लाइक करो। आप कहाँ से हो? मैं राजनांदगांव से, राजनांदगांव से। भागीरथी, प्लीज लाइव ला लाइक करो भागीरथी। कम से कम 15 झन चैट कर रहे हो, साते लाइक देखलात हे। 15 में से कम से कम 10 लाइक होना चाहिए भाई। चलो जल्दी फटाफट लाइक करो। हेलो दीदी। पुष्कर, स्वागत हे पुष्कर भाई, स्वागत हे। अउ सुना, बने बने सब, बने बने? लाइव ला लाइक कर देवे पुष्कर भाई। कान्हा डीजे, हाय, स्वागत हे कान्हा डीजे, प्लीज लाइव ला लाइक करो। काला मिटा देस भाई पुष्कर, अभी पढ़ने वाला रहे हूँ तोर कमेंट ला। खाना हो गया क्या भाभी? हाँ, होगे, खाना होगे। आप मन के होगे खाना? प्लीज जो जे मन ह नया जुड़त हो तेन ह चैनल ला सब्सक्राइब, लाइक करो। हाय बहना। पुष्पम। स्वागत हे भाई, स्वागत हे भैया, स्वागत हे। वाह, कैसे भुलाहूँ पुष्कर भाई तोला गा। नहीं भुलाहूँ, तभे तो बोले हूँ पुष्कर भाई लाइक कर दे से बने अच्छे करके। नाम ह याद हे, ठीक हे, पुष्कर ऐसे करके नाम याद हे मोला, लाइव में जुड़त रहे हस। पंकज वर्मा, हाय, स्वागत हे। अभी ना जितना भी जुड़े ना, ओमे तय भर हस ना, पुराना हो, बाकी सब नया है, लेकिन नया मन ह कोई सब्सक्राइब करथे कि नहीं करे, देखथन। ठीक है, और लाइव ला लाइक कर दो फटाफट। पंकज वर्मा, हाय, स्वागत है। छत्तीसगढ़ ले बोलत हव का? हव, छत्तीसगढ़ ले बोलत हूँ मैं। हाँ, हाय, स्वागत है, स्वागत है। गाँव गे रहे हो, तभी नहीं आत रहेंव लाइव मा। अच्छा, गाँव चले गे रहे हस? ठीक, ठीक। कोन गाँव गे रहे हस? त शादी वादी में गे रहे होबे। आज हमर कोती बहुत धूप है और बहुत गर्मी भी लागथे। हव। सारांश देवांगन, कइसे हे ना नाम ह? मोला ज्यादा पढ़े नहीं आय संगवारी हो, नहीं आय हो तो क्षमा करहू। तो ये भी मतलब लाइव में जुड़तेच रहिसे। हमरो तरफ भी बहुत धूप हे संगवारी हो। मैं तो रायगढ़ ले बोलत हव। अच्छा, आप रायगढ़ ले बोलत हव, मैं राजनांदगांव ले बोलत हव। अंजनी, स्वागत हे अंजनी, लाइव ला लाइक कर देबे बहन। एसके का लिखा है? ऋतिक, थोड़ा एकदम ना डिस्प्ले में एकदम हे आथे ना संगवारी हो, ओकर वजह से अच्छा से चिन्हाय नहीं धरे। सुबह पानी गिरेगा। पानी गिरही, अब देखो, पहली धान वान ला लुवान दे, ओकर बाद गिरही पानी ह। कान्हा डीजे, प्लीज लाइव ला लाइक करो। उमेश निषाद, स्वागत है भैया आपके। का साग दीदी? हमर यहाँ आलू बरी हरे। भाई पुष्कर कहाँ चले गेस? कमेंट करना। सोचत होबे ना का कमेंट करव ऐसे करके। हमारे, अच्छा, आइस, आइस तोर कमेंट हा। हमारे महाराष्ट्र में आओगे क्या भाभी? नहीं गा, हमर छत्तीसगढ़ ही बने हे, महाराष्ट्र में जा का करबोन? यहाँ सब परिवार हे त। अभी भी गाँव म हव, अब जाने वाला हव लखनऊ। अच्छा, ठीक। लखनऊ में ऐसे कब के आहस, वैसे पढ़ाई पेपर वेपर दिला के आए होबे ना लखनऊ ले? हाय, स्वागत हे जे के के पटेल। हाय, स्वागत हे जे के के पटेल। लाइव ला लाइक करेस नहीं भाई पुष्कर। गर्मी बहुत ज्यादा हे संगवारी हो। रही रही के बोलथे, माने नहीं कहना। हाँ, पेपर होगे रहिस से। अच्छा, ठीक। कहाँ से हव आप मन? मैं राजनांदगांव से, राजनांदगांव हरदी। जी के के पटेल, लाइव ला लाइक कर दो जी, जी के के पटेल। प्लीज लाइव ला लाइक कर दो। प्रहलाद धुरवा, राधे राधे सीजी से हम, राधे राधे। लाइव ला लाइक कर दो। अप्रैल के आए हव गाँव। अच्छा, कोन गाँव आ हस त? कोन गाँव आ हस भाई? नमस्कार भाभी जी, नमस्कार, नमस्कार। चंद्रो साहू, स्वागत हे। साहू, जय कर्मा माता, जय कर्मा माता। लाइक होगे जी। अच्छा, ठीक, ठीक जी, के के लाइक होगे आपके। जय श्री राम, जय श्री राम। खेमराज निषाद, स्वागत हे, जय श्री राम। मैं बिलासपुर से हूँ। अच्छा, जेकेके, आप मन ह बिलासपुर से हो, ठीक। मैं राजनांदगांव से हूँ। हमारे आदिवासी गांव में नंदुरबार जिला महाराष्ट्र से। अच्छा। कहाँ से हो भाभी? मैं राजनांदगांव हरदी से। भावेश, भावेश, प्लीज लाइव ला लाइक कर दो। मैं राजनांदगांव से हूँ, आप कहाँ से हो, बताओ। स्वागत हे, स्वागत हे भाई, सबको झन के स्वागत हे। मोर गांव के नाम बंशापुर हरे, बेमेतरा मा पड़थे दीदी। अच्छा, हाँ, बेमेतरा बताए रहेस ना, बेमेतरा मैं भी ह बताए रहे हूँ। बेमेतरा हमन आए रहेन माता सिद्धि मंदिर, सिद्धि मंदिर संडी खार में हे जे हा, ठीक है, याद हे नहीं, बताए रहे हूँ। संजय, स्वागत है, हाय संजय। लोकनाथ नायक, स्वागत है, स्वागत है लोकनाथ नायक। हाय, लाइव ला लाइक कर दो लोकनाथ, संजय। अच्छा भाभी, ओके बाय। अभी से गा भाई पटेल मुकेश। हाँ, याद हे दीदी। हाँ भाई। बहुत दूर हे हमर गांव ले तो बेमेतरा, ये संडी खार हा, मतलब हे हा, सिद्धि माता के मंदिर हा बहुत दूर हे एकदम ना। धूप रहिसे जब हमन गे रहेन तब। कहाँ से हो लोकनाथ? मैं हा राजनांदगांव से। प्लीज लोकनाथ, लाइव ला लाइक करो, 12 के 12 देखलात हे, आप हा लाइव ला लाइक करहू त 13 हो जाही। भोरमदेव आए कभी? नई आए हन, भोरमदेव मंदिर नई गे हन हमन हा। बाय दीदी। उमेश निषाद, कैसे गा सबके सब जावत हो? अभी तो आराम करे के समय है, अगर काम में गे होहू ते। अच्छा, 2:30 बजने वाला है ना, कई झन मन 2:30 बजे उठ जाथे काम ले, अगर काम में जाए रथे ते कई झन मन 3 बजे उठथे। मोर गांव ले 30 किलोमीटर दूर से संडी माता मंदिर हा। अच्छा, ठीक ठीक। हमर गांव ले ना वही ना 90 या 100 किलोमीटर पड़ गे रहिसे हमर गांव ले, हमन गे रहेन त। हमन ह घर से ना सीधा ना 4 बजे निकले रहेन ते पहुँचे हन हमन ह 2 बजे ऐसे कुछ पहुँचेन शायद, 2 या 1, 1:30, 2 बजे ऐसे कुछ पहुँचे हन हमन ह वहाँ। त पूरा फैमिली ला लेगत लेगत गे हन ना। का साग बनाए रहेस आज? मैं ह आलू बड़ी, कुमड़ा बरी हरे। लाइव ला लाइक करो, जे जे मन ह नया हो चैनल मा। खुमेश, चले गए का भाई खुमेश निषाद? मैं हमेशा कुमेश पढ़ देथों आपके नाम ला, खुमेश हरे अउ जब भी लाइव में जुड़था ता। हो, कैसी हो? मैं ठीक हूँ, ठीक हूँ। आप मन कैसे हो, आप मन बताओ कमेंट करके। चलो न गा, कमेंट करो। 32 लोग जुड़े हो, 32 लोग, और बस 13 ही लाइक। हेलो, स्वागत है, स्वागत है, स्वागत है। अशोक कुमार, स्वागत है। दीपक। संजय, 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 कैसी हो? स्वागत है संजय, लाइव ला लाइक करो। देवराज भाई, जय जोहार भाई, जय जोहार। लाइक कर देस, मोला त पता है, काबर के 13 के ह 14 लाइक हो गे। भैया कहाँ है भाभी? भैया आपके सो हे, आराम करत हे, काम करके आइस त। राम राम भौजी, जय राम गा। स्वागत है, स्वागत है। लाइक डन बाय जी के के पटेल। अभी से जावत हो आप मन ह। जय श्री राम, जय श्री राम। हर हर महादेव भाई देवराज। संगवारी हो, मैं देवराज भाई के आईडी ला पिन कर दे हव, प्लीज आप मन भी ओला सपोर्ट करहू, पिन आईडी ला सपोर्ट कराओ। बहुत गर्मी हो गे, धूप छाँव, धूप छाँव होत हे और बहुत ज़्यादा धूप हो गे हे, 2-3 दिन हो गे हे, एकदम भपकी मारथे, बाप रे। तो कहीं भी पेड़ के छाँव बस में एकदम ठीक लगथे, खेत तरफ जाबे त, बाकी घर में रबे ना त एकदम हे लग जथे। जय जोहार जीजू, राधे राधे। हाय, स्वागत है, स्वागत है। शरीफ पास। कहाँ से हो भाभी? मैं राजनांदगांव से। ऑफिशियल सुनील 08, स्वागत है। ऑफिशियल सुनील, स्वागत है। इंद्रा, स्वागत है गा इंद्रा भाई, स्वागत है। हाय भूमि, स्वागत है भाई। जितना झन इंद्रा भाई लाइव ला लाइक कर दो, सुनील भाई लाइव ला लाइक कर दो, ऑफिशियल सुनील। साहू समाज के तरफ ले। आदर्श विवाह होने वाला है दीदी हमारे गांव में। अच्छा, ठीक, साहू समाज के तरफ से, ठीक, ठीक, हाँ। जय शंकर भगवान, हर हर महादेव। 2 दिन ले कहाँ रहे हस? मैं तो कल लाइव आए रहे हूँ गा, कल तो आए रहे हूँ लाइव, आप नहीं जुड़े रहे हो पर। इंद्रा भागवत रावटे, भागवत रावटे, जय जोहार, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। लाइव आए रहे हूँ इंद्रा भाई, मैं हाँ लाइव आए रहे हूँ, आप ह नहीं जुड़े रहे हो, प्लीज लाइव ला लाइक करो। जय जोहार। किशन साहू, जय कर्मा माता, जय जोहार। लाइव ला लाइक कर देबे भाई किशन साहू। नहीं देख, अच्छा हाँ, ते नहीं देखे पाए हस ना, तेकर वजह से। मैं आए रहेंव ना भाई, देवराज भाई हर लाइव में जुड़े हे। खाना पीना हो गया दीदी? हाँ, खाना पीना हो गया, आलू बड़ी बनाए रहेन सब्जी। दीपक, जय श्री राम, जय श्री राम भाई दीपक। विष्णु नेताम, हाय, स्वागत हे। फेर ते मोर करी। काय काम ला गा इंद्रा भाई, काय काम ला नहीं करे हों? दुकान चल दे रहेंव दीदी। अच्छा पुष्कर भाई, तैं दुकान चले गे रहे हस? तोर नंबर देना। काय सब्जी बनाए हस दीदी? मैं हा आलू बड़ी बनाए हों भाई, बस वही चलथे। कल बुधवार हे, कल बाजार हे, कल बाजार से सब्जी खरीद के लाना हे, भाजी वाजी, खट्टा भाजी, चेंच भाजी, करमोता भाजी और हे लाल भाजी भी मिल जथे और बहुत से सब्जी मिल जथे। टूरी बता कहत हों ता। बतात तो हों गा, मोर मइके में चले जाबे, मोर मइके में है टूरी हा। पुष्कर, का काम बुता चलत हे दीदी? बस भाई, वही गमला बनई चलत हे। अभी सीजन आने वाला हे, बरसात आने वाला हे ना, त गमला बनई चलत हे। सुबह हमन 7 बजे गमला बनाए बर चले गे रहेन, 10 बजे आ गेन, और 10 बजे आ गेन, फिर बस एदे आराम करत हन, धूप बहुत ज्यादा हे ऐसे करके। साहू टूरी हावे ना गा, मोर मइके में हे, मोर मइका में चल देबे, साहू टूरी हावे हे। देवराज, खट्टा भाजी मजा आ जाथे। हाव, बहुत अच्छा लगथे खट्टा भाजी ह। 142 लोग जुड़े हो संगवारी हो, कुछ तो हे करो गा। 16 झन बस लाइव ला लाइक करे हो। हाय। राम रतन, स्वागत है। हाय राम रतन, लाइव ला लाइक कर दो प्लीज। हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत हूँ आप मन से, प्लीज, जे मन ह लाइव ला लाइक नहीं करे हो, ते मन ह लाइव ला लाइक करो। कैसे हो दीपक? मैं ह ठीक हूँ गा दीपक भैया, मैं ठीक हूँ। आप मन ह कैसे हो? ले होगे कहाथे। काय होगे गा? मैंने बतात हूँ, मोर मइके चल देबे इंद्रा भाई, तोला मन बतात हूँ, साहू टूरी चाहिए ता। सैडी गोकुल राम, स्वागत है गोकुल राम। कहाँ कहाँ से भाई जुड़त हो? लाइव ला लाइक करो और कमेंट करो। ले दीदी, महू जात हौं घूमे ला। हाँ, अभी इतना घाम में घूमे बर जाबे भाई, धूप तो बहुत ज्यादा हे गा। डोंगरगांव ले, डोंगरगांव ले। अच्छा हाँ, डोंगरगांव ले हस। बने त कहात हों इंद्रा भाई, डोंगरगांव एदे छुरिया ज्यादा धुरिया नइ हे उहाँ ले, छुरिया ज्यादा धुरिया नइ हे, बतात हों, चले जाबे डोंगरगांव ले। आप कहाँ से हो? मैं ह राजनांदगांव से, सोनू राउत। मैं ह राजनांदगांव से, हरदी, राजनांदगांव हरदी। दीपक, आप कहाँ से हो? राजनांदगांव से दीपक। प्लीज लाइव ला लाइक करो फटाफट। सोनू राउत, प्लीज लाइव ला लाइक करो। दीपक, लाइव ला लाइक करो। खुमन, हाँ, स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक करो। खुमन इंद्रा, 25 वर्ष है आपके। ठीक ठीक इंद्रा भाई। चमन साय, स्वागत हे चमन साय। कहाँ हव जी? घर में हव, मैं हा घर में हव। इंदिरा हे। खुमन यादव, हाय भाभी आप। हाँ गा भाई, मैं तो हाबोच। यह कौन से जिले में है? राजनांदगांव जिला हरे, राजनांदगांव जिला हरे। हेलो, स्वागत हे, स्वागत हे। छत्तीसगढ़, राजनांदगांव जिला, गांव हरदी हे। हम सूरजपुर से हूँ। ठीक, दीपक, आप सूरजपुर से हो? 50 किलोमीटर में। मैं 50 किलोमीटर में नहीं हों गा, आपके गांव ले होहूँ कुछ 30 किलोमीटर दूर होहूँ मैं हा आपके गांव ले। नहीं, 25, 25, 25 पड़थे शायद, 25, हमर गांव ले ना 25 किलोमीटर दूर डोंगरगांव, नहीं, 25 नहीं, 30 पड़थे, 30 किलोमीटर डोंगरगांव, फिर डोंगरगांव ले छुरिया जाबे 30 किलोमीटर, 60 किलोमीटर पड़ जाथे हमन ला, घर जाथन त माँ घर का। का कमाथस? मैं 25 किलोमीटर में। अच्छा, 25 किलोमीटर हे, हाँ। तो ज्यादा दूरिया त नहीं हे, बने हे, 25 किलोमीटर हे ते। सारण देवांगन, प्लीज, स्वागत हे, स्वागत हे। बहुत टाइम से आप मन लाइव में जुड़े हो, लाइव ला लाइक करे हो कि नहीं? राकेश साहू, जय कर्मा माता भाई, खाना वाना हो खाया? खाना वाना खा ले हूँ भाई, लाइव ला लाइक कर देबे त पानी ल तघा पी लूँ। पवन यादव, स्वागत हे पवन यादव, जय माधव, जय यादव, जय माधव, राधे राधे, राधा कृष्णा। अपना घर को दिखाओ आप जल्दी से और अंदर। त साढ़ू कहाँ हे? तोर साढ़ू हा मोर फोन में गोठियात हे, पता नहीं काकर सा गोठियात हे ते। तोर आवाज नहीं आता हे। मोर आवाज तो आवत होही गा, सब ला सुनाई देत हे, त ओही ला कैसे सुनाई नहीं देत हे? मैं सोच रहा था कि हाव। दीपक, स्वागत हे दीपक। इंद्रा, बता, बता, टूरी बता। बता तो होता, 25 किलोमीटर दूर हे छुरिया हा, चले जाबे। तो तोर बहिनी, काय लिखथस गा? बहिनी लिखथस कि बहनी लिखथस ते? क्या मस्त गीत। क्या कमाते हो आप लोग? खेती किसानी करथन गा, खेती किसानी, धान वान बोथन। फेर का लिखा गे? ते लिखथस कुछ और, लिखाथे कुछ और, काहे नहीं? 150 जुड़े हो, कम से कम 150 में 50 झन तो लाइक करो लाइव ला। बस 20 झन के लाइक हे, लाइक करो भाई, कमेंट के साथ साथ। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। भाई देवराज, कहाँ चले गए गा? पूजा दीदी के लाइव में चले गए। कहाँ से हो आप? मैं हा राजनांदगांव, छत्तीसगढ़, हरदी से। है, 177 हमारे को। अनिल, स्वागत हे, स्वागत हे। हाय, लाइव ला लाइक कर दो अनिल। जेकर जेकर नाम लेत हों ते प्लीज स्क्रीन ला दो बार टच करो, फिर लाइव ह लाइक हो जाही। मैं तो 53। लिखत, लिखत ला फिर दिखत लिख दे हस। कहाँ के हस? मैं ह राजनांदगांव हल्दी से फूलबाई। गा, गा, गा। सोनू साहू, सोनू साहू, स्वागत हे। डोकरी दाई। हाव गा। तोर साहू फैंस के नाम है ना? मोर साहू फैंस हवे, नाम हे धनेश्वरी हे, बहुत झन हे सहेली मन ह, सहेली। कितना जेकर बिहाव नइ होहे। हावे ना, जाबे त मिल जही उंचे। का भौजी सब बने बने? हाव बने बने। भरत लाल साहू बने बने गा। मोर बिहाव नइ होए हे भाई। चमन साय, चमन साय। बिहाव नइ होए हे तोर गा? मजाक करथा। हव गा, मैं जानत हों, मजाक करथों। मैं तो दिखत हों डोकरी दाई सही। क्या मस्त अरे दादा रे, इतना सारा लाइव ला लाइक, मतलब कमेंट है, मैं एकदम स्लो हो गई हूँ। जय श्री राम, आप कहाँ से हो? मैं रायपुर से हूँ। मैं राजनांदगांव से। आप लोग घर तरफ ही धुरी। लड़ते हैं। कहाँ रहिथस वो? राजनांदगांव में। आपका नाम क्या है? मोर नाम भूमिका नाम है रे। तोर लइका के झन हे? दू झन हे, दू झन हे, बाबू हरे दोनों ह। हाय, स्वागत हे। तोर लइका के दाई, मतलब डोकरी दाई। हाँ गा, का नाम हे? मोर नाम भूमिका हे। कौन चिल्ला रहा है, उसको दिखाओ ना। बाबू हरे अभी हार्वेस्टर में नहीं, चैन वाले में लुआ हे धान ह, त खेत में हाबे हे, त गाड़ी ह लोड हे, त सामान ला उतारे बर बोलत हे ओ डहान हमर मिस्टर जी ला। उही मन गोठियावत हे चिल्ला चिल्ला के। त मैं ह एकर सीढ़िया में बैठे हूँ, अउ ओती माँ ह अपन नाती मन ला चिल्लावत हे, मतलब मोर बेटा मन ला। इतना रिप्लाई दे रहा हूँ, फिर भी जवाब नहीं दे रहे हो क्या? बड़ा आदमी हूँ उसको। मस्त दिखथस दीदी। हाव, DKUIY, DKY, U पढ़ दे रहे हूँ। बहुत स्लो हों ना मेहा, उठ के दिखाओ ना प्लीज, प्लीज। मैं ह नीचे में जाहूँ त लइका मन ह देख के रोही गा, तेकर सेती मैं ह ऊपर में चुपे चाप लाइव आए हूँ। हमला बिना लइका वाली भी। अरे बाबा, मैं हिंदी में बात कर रहा हूँ। क्या बोल रही हूँ, मुझे समझ नहीं आ रही। चल ना। ते पहली छत्तीसगढ़ी सीख के आ गा, त तोला समझ में आही। मदन, छत्तीसगढ़ी सीख के आ कहूँ डहार ले, तहन तोला छत्तीसगढ़ी समझ में आही। हमन ला हिंदी बोले नहीं आए। ये जगह हम मोर आँखी पिरात हे ओ, कमेंट पढ़त पढ़त ले। दुर्ग भिलाई से हूँ सभी वीडियो। मैं ह हाबे हूँ राजनांदगांव से, DKY। मैं भी CG हूँ। अच्छा, DKY, मैं भी CG हरों। कहाँ से हो DKY? हाय, स्वागत हे, स्वागत हे। राधे राधे, राधे भाई, देवराज भाई, राधे राधे। स्वागत हे भाई। देवा, कहाँ से? मैं राजनांदगांव से, मैं सिंगदई ले, सिंगदई, केदे कहे सिंगदई? तेज यादव, सिंगदई केदे करे? सुने असन लगथे मोला तो। भी कुछ देर में आपका घर को दिखाएगा। जल्दी ना आपके। हमर घर ह का देखहू गा, टूटे फूटे घर हमर। आप मेरा भी देख लो जी। देखत हो मौसम कैसे हे ओती के? मौसम ह धूप छाँव, धूप छाँव होवत हे। नींद लगत हे भाभी? नींद नहीं लगत गा, एकदम मुड़ी ल गड़िया कमेंट ला पढ़े लगथे, तेकर सेती आँखी एकदम हे लग जथे मोर के। मोहर के बगल में कहाथे। 53 लोग जुड़े हो, एक लाइक कर दो। हव भाई, 53 लोग जुड़े हो, एक लाइक कर दो। मस्त बोलते हो आप भाभी जी, ऐसे लग रहा है कि हम लोग पास बैठ के लाइव देख रहा हूँ, ऐसे लग रहा है। मैं एकदम स्लो हूँ ना कमेंट पढ़े बर, यादव। चलो ठीक है संगवारी हो, धान ला लाए ल जाबोन, हमन ह जात हन धान ला लाए बर, खेत में माड़े हे और गरू गाय ह खा दिही, तेकर ले हमन धान ला लाए ल जात हन। आप मन तो लाइव ला लाइक नहीं करो, त हम जावत हन। मौसम नहीं तो का हे, शाम टाइम खराब हो जाथे, अभी तो बदली हे, बदली मतलब बदली, धूप छाँव, धूप छाँव होत हे, त हम जात हन। जाओ लाइव में दिखाओ ना। ठीक है संगवारी हो, मैं जात हूँ, ठीक है। तुमने का साग के सगा? कोन सगा कहात? मैं ह साहू सगा हरव, ओबीसी। नंदई चौक के आगे सिंदई, सिंदई। हाँ, नांदगांव। अच्छा, हाँ, इही पार, इही पार हे, मतलब, हे, काय बोलथे, शिवनाथ नदी से जाबे ना, शिवनाथ नदी, मोहारा नदी, तो उहीच कर हाबे जस्ट, है नी? सिंगदई चौक। हाँ, तभी ना सुने सुने असन लगत रहिस हे। बाय बाय दीदी, बाय बाय देवराज भाई। ठीक है संगवारी हो, जात हों मैं ह लाइव ले। मया दुलार बनाए रखू अउ जुड़हू शाम टाइम, रात टाइम, मतलब 7 बजे, 7 से 7:30 बजे आप मन ह लाइव म जुड़हू। मैं ह 7 या 7:30 बजे लाइव म हूँ या 8 भी बज सकथे। तो बिल्कुल मया दुलार बनाए रहू अउ जल्दी से 23 से तेल 24, 23 से तेल 22 लाइक कर दो। काबर आप मन ह काहे सीधा गिनती पढ़े, एहे करे बर कहात हो, त आप मन तो उल्टा गिनती करत हो, आगे बढ़ात ही नहीं हो गिनती ला। तेकर ले उल्टा गिनती कर दो, 23 से तेला 22 कर दो लाइक ला, ठीक है। पानी आगे देना कथे। पानी आगे देना। तीर फ्रेंड के नाव, तीर फ्रेंड के नाव, का तीर फ्रेंड के नाव? उल्टा चुल्टा लिखथस गा, तोर फ्रेंड के नाव के नहीं कहास गा, तीर फ्रेंड के नाव कथस तहूँ ह। ठीक है, मैं रखथों, जात हन धान ला लाबोन। नितेश क्यूट। किससे साइड नहीं हो।